सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 14 अप्रैल के नीतीश दे सकहथन मुख्यमंत्री पद से इस्तीफा। 15 तारीख के बिहार के भेटा जाए नया मुख्यमंत्री और नया सरकार। मुख्यमंत्री पद छोड़े के बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार के आवास 7 सलकुरर में रहत तैयारी वहां चल रहा है। महात्मा ज्योतिबा फुले के संसद भवन परिसर में मनावल गेल 200वीं जयंती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि तुष्टीकरण खत्म करे लेल भाजपा यूसीसी लागू करत। सूबा में प्रधानमंत्री आवास योजना में 66 लाख लोग कैलन है हेराफेरी, ऐसन है उम्मीद। बिहार में सरकारी डॉक्टर सभे के निजी प्रैक्टिस पर रोक लगावे के फिर से मुहिम कैल गेल है शुरू। सुप्रीम कोर्ट कहलक है कि मतदान और चुनाव लड़ना नैतिक अधिकार न है। गायिका आशा भोसले के 92 बच्छर के उम्र में हो गए निधन। वो 20 भाषा में 12,000 गाना गा के वर्ल्ड रिकॉर्ड बनौलन हल। उनकरा दादा साहेब फाल्के पद्म भूषण जैसन बड़गर पुरस्कार से नवाजल गेल हल। कटिहार के NH 31 पर कोढ़ा थाना में एगो बाइक सवार के रौंद के भागैत बस एगो पिकअप से टकरा गेल, जेकरा में 13 आदमी के हो गेल दर्दनाक मौत। अमेरिका ईरान के बीचे वार्ता जब पाकिस्तान में हो रहा हल, 21 घंटा चलल तो बाकी कोई नतीजा न निकलल। अमेरिका और ईरान के वार्ताकार अपन अपन देश लौट अयलन। ब्रिटिश संसद में गया के होम्योपैथिक डॉक्टर राकेश के कैल गेल सम्मानित। नासा के आर्टेमिक 2 चांद के 7000 तस्वीर लेके धरती पर वापस सुरक्षित लौट गेल। अमेरिका कहलक ईरान के चीन दे रहा है हथियार, बाकी चीन कहलक ई बात के विरोध। गया गांधी मैदान में आयोजित कैल गेल विश्व शांति सम्मेलन ई 3 दिन चलत। एकरा में शांति लेल संदेश देल गेल, बाकी खान सर के ना आवे से युवा हो गलन अशांत। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 607 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता खालिक हुसैन परदेसी और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। हजारीबाग ट्रेजरी घोटाला में घोटालेबाज शंभू के 14 खाता में ट्रांसफर कैल गेल 30 करोड़ रुपया। शंभू के बहिन बहनोई भी है अपन घर से फरार। टावर चौक भीर लोहा पट्टी के शिक्षिका गरिमा कुमारी से 9 लाख के ठगी कैल गेल। भरौंधा में बिजली के तार के चपेट में आवे से 8वां क्लास के छात्रा मुस्कान के हो गेल मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में पंजाब हैदराबाद के 6 विकेट से हरा दिलक, तब उन्हें चेन्नई भी जीत के खाता खोलल। संजू सैमसन 56 गेंदा में बना दिलन 115 रन। रणधीर वर्मा क्रिकेट में गोपालगंज, बक्सर और बेगूसराय अपन अपन मैच जीत लेलन। आईपीएल अंक तालिका में राजस्थान अभियो है सबला उपरे और राजस्थान के वैभव सूर्यवंशी के कपार पर अब चढ़ल है पर्पल कैप। माने सब आईपीएल में सबसे बेसी रन वैभव सूर्यवंशी बनौलन है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में पारा 6 डिग्री तक चल सका है। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।